ତମେ କୋଉଠି ଅଛ? ଥରୁଟିଏ ତମ ରାନୀକି ଆସି ଦେଖି ଯାଅ। କେମିତି ଆଖିର ଲୁହ ଓଠରେ ପିଇ ଗୁମରି ଗୁମରି କାନ୍ଦୁଛି। ତମର ସେ ଚେହେରା, ତମର ମିଠା ମିଠା କେଇ ପଦ କଥା ସତେ ଯେମିତି ମୋ ଆଖି ଆଗରେ ନାଚି ଯାଉଛି। ଦେଖି ଯାଉ ସପନ, ଥରୁଟିଏ ତମ ରାନୀକୁ ଆସି ଦେଖି ଯାଅ। আকাশের জন্য হাজি জীবন গাই জুতা গারা সুখী জীবন মতে দিয়ে আলাদা করিব আলাদা করিব से दिन से घरा घुसुरिया कथार पड़ी शिवा मते मारी मारी अचेत करदेला आउ से अचेत अवस्था मते नहीं नदी में पकईदेला मु भासी भासी जाकि गोटे सबर पल्ले लगिली से माने मते गोटे नुआ जीवन देले तमने शिव तुमको मारिथिला से बेईमान विश्वासघातक मो सहित नाटक करथुला मो सका सिद्ध मोटल छड़े नैतिला से भगवान मु एबे कोन करिबी ले तमे जे बाहेनो केमिति मो आउ काहाको बाहाबी तमे परा मोर आरंभ तमे ही मोर शेष मो प्रतिशोधरे मो ओहरी जीवी केमिति मो जीवन पर भरोसा नहीं रानी मते जमती घना घुसुरिया लोक माने खोजुछंती दिने ना दिने निश्चय मारी देबे नहीं प्लीज रानी तमे अन्यत्र बाहाई जाओ नहीं तमे आज टाइम एठी रहइबो मोरी पाखर रहइबो मु देखिबी तमर के कौन करिवो एठी रहइबो तमे से बानु का मैं पारी बानी मुझे रस्सी रानी नहीं सपा आर्या रानी मो विच्छेद तुम बहुत कांदिलनी मो मन कहूँ आमर दुखर रातिटा पाही आसिलानी अल्प दिन आमको धैर्य धरवा पड़ो मुझे आसी रानी भगवान मो सपन बंची मो पुणी विधवा रूप में बोलुची नहीं मो आज शंका सिंदूर पिंधिबी सदमा बेसर रहिबी हां शंका सिंदूर पिंधिबी मो मत अधतर मोर अवस्था नई बिगी जाइला शिवा तू मो सहित नाटक करथुलु मो सहित विश्वासघातकता करिछु शेषरे मो शंका सिंदूर मोटल छोड़े नैथिलो बेईमान विश्वासघातक छाड़ीबेनी तते मारी देबी मारू मारू मारी देबी मारिदेलो रानी आलू मु मरी गले गोटे कलंकित अध्याय सरी जीव मारिदे मते तू नहीं रानी शिवर किसी भूल नथिला से ता बापर ठिकाना पाइबाकू एमित अंध हो जाइतिला जे से माने जा कहू तांका कथारे उठ बस होउथिला मु सत कहूचिलो रानी आज तो शंका सिंदूर को तोड़ू कहीं अलग करि परिबेनी जो हाथ में मुझे विधवा बेश सजे देती आज से ही हाथ में मुझे सधवा बेश सजे देवी सपन तमे ताकू क्षमा कर दियो
ସେଦିନର ଭୁଲ ପାଇଁ ଶିବା ବହୁତ ପସ୍ତେଇଛି। ତମେ ତାକୁ କ୍ଷମା କରିଦିଅ। ଏ ଶିବା ପାଇଁ ତମେ ଆଜି ସୁରକ୍ଷିତ। ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ସପନ ବାବୁ। ପାରୁଛ ତ ମୁଁ ତଣ୍ଟି ଚିପି ମତେ ଏଇଠି ମାରିଦିଅ। ଆରେ ନା, ତମେ ତମ ଭୁଲ ପାଇଁ ଅନୁତାପ କରିଛ, ତାଠାରୁ ବଳି ଶାସ୍ତି ଆଉ କଣ ହେଇପାରେ? ମୁଁ ତମକୁ କ୍ଷମା କରିସାରିଛି। କେବଳ ସେତିକି ନୁହେଁ ଶିବା, ମୁଁ ମଧ୍ୟ ତମ ବାପାକୁ ଫେରେଇ ଆଣିଛି। ବାପା ହଁ ତମ ବାପା, ଯେଉଁ ସାମ୍ବାଦିକ ସେଦିନ ତୁ ମାରି ଯାଇଥିଲୁ ସିଏ ହଉଛନ୍ତି ତୋ ବାପା। ଏଇ ଦେଖ ତୋ ବାପା। ବାପା ବାପା ତୋତେ ମୁଁ କେତେ ଖୋଜିଛି, ତୋ ସାଥିରେ ମୋର ଦେଖା ହବ କେବେ ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କରିନଥିଲି ରେ। ତମେ ମୋର ଏତେ ପାଖରେ ଥାଇ ବି ମୁଁ ତମକୁ ଚିହ୍ନି ପାରିଲିନି ବାପା। ମତେ ତମେ କ୍ଷମା କରିଦିବ, ମତେ ତମେ କ୍ଷମା କରିଦିଅ ବାପା। ଆରେ କ୍ଷମା ମାଗୁଛୁ କାହିଁକି? ଆମେ ତ ସବୁ ସେଇ ସମୟର ଦାସ। ଆରେ ସମୟ ଆମକୁ ଯୁଆଡ଼େ ନଉଛି ଆମେ ସେଇଆଡ଼େ ଯିବାକୁ ବାଧ୍ୟ। ଆଜି ମୋ ଖୁସି ମତେ ମିଳିଗଲା, ମୋ ରାନୀ ବି ତା ଖୁସି ଫେରି ପାଇଲା। ଆଉ ବାକି ରହିଲା ଏ ସପନ ବାବୁ, ମୋ ରାନୀ ହାତରେ ଶଙ୍କା ଆଉ ତା ସିନ୍ତିରେ ସିନ୍ଦୁର ଦେଇ ତାକୁ ବିଧବାରୁ ସଧବା ବେଶରେ ସଜେଇ ଦେବେ। ଆଉ ତାପରେ ମୋ ରାନୀ କେବେ କହିବନି ତା ଆଖିର ଜନ୍ମ କାନ୍ଦିବା ପାଇଁ। জীবনটা এমিতিকা সত মিছ বিনা সময় এমিতিকা বদলায় পরিচয় জীবনটা এমিতিকা সত মিছ বিনা সময় এমিতিকা বদলায় পরিচয় জীবনটা দুঃখ কাহানি লোহাইটি নিজাল কাহানি জীবনটা দুঃখ কাহানি লোহাইটি নিজাল কাহানি ঝরি যায় সাজি লোহারাই Ah